ए, मैं जब भी आता हूँ परंतु मेरा चेलवा बच्चा राम टहलदास पीछे रह जाता है। आज मैं उसका परीक्षा लेता हूँ, वो पीछे क्या कर रहा है। अरे ओ बच्चा राम टहलदास, अरे कहा तुम पीछे रह गया? इधर ही आओ। गोर लागै छियै बाबा। बाबा हाँ, बच्चा राम टहलदास, जखनी हम झाड़ा फिरल बैठिए तखनिए बोलबा लागै छौ। हाँ? अभी हम पंछुओ न कर बता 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 बता। आबै छै, आबै छै। खाली खाने की चक्कर में बच्चा राम टहलदास। आब हम शुद्ध भए गेलियै हो बाबा, आब हम शुद्ध भए गेलियै। बच्चा राम टहलदास। हाँ बाबा। बहुत दिन हो चुका है। ई हमर कमंडल छियै मास्टर साहब। खाने की चक्कर में रहता है। हाँ, एक साँझ खिचड़ी बनाबै छौ, तीन साँझ खाइ छौ। अरे अरे, क्या बोल रहे हैं? बसिया खिचड़ी खाइ छियै, बसिया रंग के दिमाग होतै। बच्चा राम दास, अरे क्या करेगा? अरे हम मुनि महात्मा हैं। हाँ। आज यहाँ तो कल और कहीं रहते हैं। हाँ, हम असने साधु संत भेलियै की। आ, शंकर बाबू नहीं छै की? ऑपरेटर साहब सुति गेलै की? बच्चा राम दास। हाँ बाबा। आज बहुत दिन हो चुका है। अच्छा। मुनि तपोवन घूमने के लिए नहीं गई है। ऊ अपनो फुलवारी है। हाँ, वही वही फुलवारी, वही वही। ए बड़का बाबू, तखनी घूर के रहियन ना ई बुढ़बो ना हमरा हरिया लदिया पानी भरि दे कन्हा पर धए दे, घुरकल घुरकल जाइए, पानी गाछ में डाल दी। तहिए से नहीं गेलिए हमहूँ की देखिए हमर फुलवारी केहन हरा भरा छै। बाबा सहिए कहै छौ, चलो घुमै लए अपना फुल। हाँ, चलो चलो। आ हो दिना। बाबा। अच्छा लबै बाबा। क्यों नहीं बच्चा राम दास, चलो चलो। आहो गुणिता हो। आज दिन चलवर चलवा मुनिता को बाना। आहो पीछे पारू चलवा बाबा मुनिता हो। ठीक जात चलर चलवा मुनिता को बाना। भागले चलर चलवा, भागले चलर चलवा। हरे राम राम नारायण। एक धाप हपारे चलवा बाबा नाये तो सारे। एक धाप हपारे चलवा बाबा नाये तो सारे। केसरी धापारे चलवा, केसरी धापारे चलवा। हरे राम राम नारायण। बाबा हाँ। आ बच्चा राम दास। ये है अपनो फुलवारी छियै यो। यही यही है फुलवारी अपना। तऽ बाबा, हाँ। आप नहीं जाइए ने घूमि घूमि के देखे लए, हमरा डर लागे छै। अरे, डर लग रहा है? ऐसे करो बच्चा राम दास, हम वृक्ष के नीचे बैठते हैं और तुम घूम घूम करके देखो कौन सा टहनी सूख गया, कौन सा है फूल हरा भरा। हाँ, यहाँ तऽ बूढ़ा भए गेलियै, चलता चलता थकि गेलियै, नहि यौ? चौथापन बीत रहा है। अपना यही जगह खड़ा रहियो, हम घूमि घूमि के फुलवारी देखै छी। हाँ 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 लेकिन बाबा, अरे क्या हुआ? हमरा कान में फूकि दो मंत्र। देखो देखो, डर रहा है। हम भरमानो छियै, हँ। ठीक है। कहै छियै बुढ़वा के मंत्र फूकै लए तऽ थूकि दै छियै। अरे क्या हुआ? थूक दए देलो। देखो देखो, बच्चा राम टहल आएंगे, अभी समय नहीं है। हेलो, पुरस्कार है, दे दीजिए नहीं यहीं से पुरस्कार। बच्चा राम टहल दास, बाबा, बहुत देखते हैं तुम खाने के चक्कर में ओ रह रहा है। लाइट गेलै तऽ की करबो? अच्छा, खड़ा रहो बाबा, हम घूमि घूमि के देखै छियै। बाबा ने हमरा मंत्र बेजोर फूकि देलकै या कान में। वएह मंत्र पढ़ने जैबै आ फुलवारी घूमि घूमि के देखबै। की हो बड़काबू, चाय बनलो? घूमनी आबै छै मौसम साफ साफ नहि देखै छियै? अरे राम नाम करते चलो, अपना बगान घूमते चलो। बगान घूमते चलो। राम नाम करते चलो, अपना बगान घूमते चलो। राम राम करते चलो, अपना बगान घूमते चलो। करते चलो, अपना बगान घूमते चलो। राम राम करते चलो, अपना बगान घूमते चलो। करते चलो, अपना बगान घूमते चलो। राम राम करते चलो, अपना बगान घूमते चलो। राम राम करते चलो, अपना बगान। हेलो, हे प्रभु, हे हरि नाम, ये क्या हो रहा है? धरती हिल रहा है। आई देखिए, क्या हो गया मेरे बगान में, हैं? अरे डाल पात तोड़ दियो, मुर्गा मरोड़ दियो। डाल पात तोड़ दियो, मुर्गा मचोड़ दियो। डाल पात तोड़ दियो, मुर्गा मरोड़ दियो। डाल पात तोड़ दियो, मुर्गा मचोड़ दियो। हे भगवान, हमरा घर में कोन जानवर घुस गेलै? घर में कहै छी, बगान में। हमरा बगान में केहन जानवर घुसलै या बड़काबू? हमरा बगान का चरि चोति के तहस नहस कए देलकै। बाबाजी आग बोलाबै छै, कबे बाबा, तोरा में कोई शक्ति नहीं। ई लागै छौ तोर सोनैया के दाढ़ी छियौ, जनमौती दाढ़ी बुढ़बाक नहीं छियै। बड़काबू, ओ बाबा हो, ओ बाबा। क्या हुआ बच्चा राम टहल दास? अरे क्या हुआ? ओ बाबा, हम कैसे ई तोरा जनमौती दाढ़ी नहीं छियौ। बताओ बताओ बताओ, मेरा मेरा दाढ़ी नोच रहा। तोरा दाढ़ी, तोरा खुसरी करी देबो दाढ़ी। बच्चा राम टहल दास, अरे क्या हुआ? अपना बगान में कहिनो मोटका जानवर घुसलो छौ बाबा। ई अपना बगान का चरि चोति के तहस नहस कए देलकै। ए, ये क्या बोल रहे हो? हम झूठ बोललियो नानियो? बिल्कुल झूठ बोल रहे हैं। हम नानियो भी हम झूठ बोललिए? नहीं। नानियो भी हम झूठ बोललिए कुंदन मारे? ए बच्चा राम टहल दास, चलो घूम करके हम देखेंगे। आहो, घूमी घूमी आ देखबै हो बाबा। क्यों नहीं बच्चा राम टहल दास? आहो अपना बाबा। घूमी घूमी कर देखिया रे चलावा, सपना हो पागाना हो। घूमी घूमी कर देखिया हो बाबा, सपना हो पागाना। काली पात तोरी हो तोरी, काली पात तोरी हो तोरी। हरे राम बोला मुझे नारायण बोलो। ए बच्चा राम टहल दास, ये किसने गुस्ताखी किया है? हमरा गम छै नहि होबो। ये कौन है जो मेरे बगान में आता तो जरूर है, परंतु फूल तोड़ता तो जरूर है, टानी को भी मरोड़ डालता है? बाबा, के छियै हम?